सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 9 महीना बाद बिहार राज्य में खुलल स्कूल, लइकन सभे से स्कूल फिर से होयल गुलजार। कृषि कानून के खिलाफ प्रदर्शन करे किसान सभे के साथे सरकार के वार्ता बेनतीजा खत्म हो गयल। अब 8 जनवरी के फिर से हो सका है किसान और सरकार के बीच वार्ता। आंध्र प्रदेश में इंस्पेक्टर श्याम सुंदर के बेटी जेसी प्रशांति डीएसपी बनलन। ऑन ड्यूटी बाबूजी प्रोटोकॉल के तहत बेटी के कैलन सैल्यूट। दिल्ली मेरठ रैपिड रेल के ठेका तनाव के बीच फिर से चीनी कंपनी के दे दिल गए। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,03,41,291 तक पहुंच गया। अबले 1,49,686 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 99,46,131 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,54,278 तक पहुंच गया। अबले 1,408 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,48,640 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका देश में शुरू हो रहा है दुनिया के सबला बड़गर वैक्सीनेशन कैंप। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के काफिला पर किशोरगंज चौक पर होयल हमला। और मांझी में दुष्कर्म के बाद युवती के हत्या के बाद लोग कर रहलन है सरकार के विरोध। धार्मिक न्यास बोर्ड के कैल गए बिहार में गठन। पूर्व विधि सचिव अखिलेश कुमार जैन के एकर अध्यक्ष बनावल गए। सेंटेक्स पहिल बेर रिकॉर्ड 48,000 के पार पहुंच गया। उन्हें सोना 50,000 के पार पहुंचल त चांदी में 2,012 रुपया के उछाल दर्ज कर गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 8,55,78,127 तक पहुंच गया। अबले 18,52,356 आदमी के कोरोना से मौत होलक है त 6,05,49,190 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिका में मलाला यूसुफ के नाम पर छात्रवृत्ति शुरू कैल गेल। अमेरिका से तनाव के बावजूद ईरान शुरू कैलक यूरेनियम संवर्धन। दुनिया के सबला अमीर के सूची में शामिल चीन के जैक मा 2 महीना से लापता हथन। चीनी राष्ट्रपति जिनपिंग से टकराव इनका भारी पड़ल। भारतीय मूल के विजय शंकर वाशिंगटन डीसी के सुप्रीम कोर्ट में बनतन जज। गया जिला के कोच प्रखंड के चिरौरा निवासी कनिष्ठ शर्मा के यूपीएससी में भेटायल 36वां रैंक। गया जिला के इनका पर नाज है। गया गाइडेंस प्रोग्राम रामरुचि बालिका इंटर विद्यालय के कुसुम कुमारी स्मृति सभागार में आयोजित कैल गए। डाक पार्सल गाड़ी से 1,320 बोतल दारू पकड़ल गए। 26 जनवरी ले मगध प्रमंडल के सभे जिला लेल बनावल जा रहा है खादी ग्रामोद्धार समिति। गया में तिरंगा झंडा। अब कुछ खेल के समाचार। नया बच्छर 2021 में पहला शतक न्यूजीलैंड के कप्तान विलियम्स बनौलन। इंडियन सुपर लीग के एगो मैच में हैदराबाद चेन्नई के 4-1 से हरौलक। भारतीय क्रिकेटर सभे के रिपोर्ट नेगेटिव आयलक है। सभे क्रिकेटर सिडनी में खेल खेलतन। दुनिया के 63% लोग ई चाहत कि ई बच्छर ओलंपिक न होवे। आमस हाई स्कूल के मैदान में आयोजित स्वर्गीय अंबिका सिंह स्मृति क्रिकेट टूर्नामेंट के फाइनल में काज मदनपुर के 1 विकेट से हरा के ट्रॉफी पर कब्जा जमा लेला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के एगो सूचना है कि सन 2020 अब तक के सबला गरम 8वां साल रहल। इन्हें पहाड़ी पर बर्फबारी हो रहा है, दिल्ली में पानी बरसत, बाकी इन्हें आसमान खुला रहे से कनकनी थोड़ बहुत कमल है, बाकी अभी ठंडा रहत। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अयला पर नीमन से साबुन से हाथ धोते और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।